काली आही। अउ नीचे में तब अइसने फेर लगत हे। देहे ग्रिल लगे तेमे ना। ओमा कुछ नहीं लगा, ओमा प्लास्टिक के सीट लाहूँ ना। हाँ। प्लास्टिक के चद्दर। हम लोग चिच्चा पहुँच गए। तो वो है बोलत रही, काला बोलत रही, लगैया। पारा, रायपुर पारा के 10 महंगा वाला लगा ले। आदमी मन खेले जाथे, खेले जाथे त का होगे? खिड़की बर बोलत रहिस ना। ओमन डबल दीदी वाला दुकान में जाबो कभी साथ। हरे। डबल दीदी वाला दुकान में जाबो का? ऐसे नहीं दिखा रहे हो। कौन डबल दीदी? एक झन दू झन बहिनी है ना, दुकान खोलथे ना साक्षी। हमन एक बार ना गे रहे चीजें त खाए रहे। मेडिकल से कुछ लेना है, विक्स, ब्रश? पोको पैंट धरे से। मम्मी, हमें पोको पैंट धरे, धरे। पीहू बार पोको पैंट। भाग। याद कर लो। जबकि तोर बर लगथे पोको पैंट। तो कौन नदी बहाथे बस बिस्तर में? मालिश वाला मलहम हमर घर में अउ हवे ना? हाँ। एक्स्ट्रा है? हाँ, हवे। मलहम मतलब? मालिश वाला मलहम मतलब? क्रीम। काय करे? क्रीम नहीं करता है वो। Cream. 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 Cream भाषा में क्रीम। क्रीम। रायपुर ला रईपुर, रईपुर कर। डोकरी हरस का पुराना जमाना के। तो आज रईपुर आगे, रईपुर आगे का? रईपुर। एक टाइम लगत मोर वीडियो। खिड़की बहुत खुला है। बंद करो का? नहीं, रहने दो। और यहाँ से खिड़की में खुला नहीं हो। एक और बार खोले रहते। बंद रहते हो। हाँ। क्या हो गया तो? तू कर ना, उसको क्या देख रहा है? गाड़ी ऊपर चढ़ते नहीं जाने, एकदम बिल्कुल हाई में जाने। कितने टाइम? हाँ, मुंह कान एकदम गरम हो जाते हैं। एहे में, प्लेन में। हाँ। धापू मन लगे। एहे में झूलना में झूले हस, गोल गोल वाला में, आकाश झूला में। नहीं झूले दादा। मोला बहुत डर लगथे। पाँव परथन वो झूलना में। एकदम नानचाट वाला झूलना दिया, अजीब लगथे। हाँ। तो चढ़े उतरे के साय ले लगथे नहीं। अइसने लागथे। हम रईचुली नहीं झूले हन आज तक। आकाश झूला। हम रईचुली रहत। आकाश झूला में जैसे लागथे नहीं, चढ़े उतरे के बर एकदम साय साय। कंटिन्यू 20-25 मिनट ले लागथे गाड़ी ऊपर में चढ़ा रहिथे, आसमान में चढ़ा रहिथे, आसमान में चढ़ा। अउ उतरे टाइम, उतरे टाइम ज्यादा अच्छा नहीं लगे। नहीं लगे, उतरे टाइम नहीं लगे, चढ़े टाइम खतरनाक है। अउ झूला में चढ़े टाइम बने लगथे, उतरे टाइम बेकार लगथे। लेकिन उतरे टाइम पता नहीं चला है, वो चढ़े टाइम भयंकर खतरनाक है। डर लगथे। हाँ, मोर बीपी हाई हो गया, गोठिया नहीं सकत रहा, कान बोजा गे रहे। फिर सामान्य होत होही तब बने लागत। वो एकदम ऊपर चल देथे नहीं, 500-700 फीट में जाथे, फिर बस ऐसे चढ़े पर ऐसे चलथे नहीं। हाँ, हाँ। तब कुछ नहीं लगता। वो गाड़ी में बैठे, कार में बैठे, तैसे। हम पहुंच गए। खतरनाक है, 20-25 मिनट है, एकदम नहीं। आखिरी हिस्सा। दर्दनाक जाती हो। हाँ। कान बोजा दी, कान मुंह लाल हो जाए, एकदम ये हो जाती है। भारी भारी लगती है, कान बोजा जाती है। घबरासे, घबराहट, घबराहट। तो का दीदी के मोबाइल में मैसेज करे हंव। कोनो मन तो बेहोश हो जाथे डर के मारे। तो मेडिकल कुछ रखे ना? हाँ। पहुंच गए मन। अभी ऐसा ही देख, काला काला दिखत रहिस, महूं देखत रहे। हमन पहुंच गए। हमर बहुत नदी बहा दी डर के मारे। नींद लागत का बेटा, आना रे। आना रे, सुतत हस का? नीचे तरफ सोवत रहिस का? हाँ। नानी के घर आगे। बवाल चालू हो गया। पता नहीं कौन, हम आधा घंटा गाड़ी चलाते हैं तो भर दे नींद पड़ जाए। हाँ, बरोबर नींद पड़ जा रही दादा, हे राम भगवान। पूरा दोपहर का अपन नींद लागत रहा, घाम में जाके बैठी रहो। खाना खा बैठबे तो नींद लागे। खाना खा काम करत हो, करत रहो तो नींद लाग गई था। तान चुपचाप घाम में जाके बैठी रहो दरवाजा में। वो सुबह के नारी डोकरा बाबा ते गहूं बर ऑर्डर दिस। ये का चीचा वेटलैंड लिखा है, कहाँ रे? ये तो हमें अब्बड़ दिन के लिखा है वो। चीचा सूखा लैंड, मतलब वहाँ आप जा सकते हो। वेटलैंड मतलब ये कहाँ का इंतजार करे वाला। इंतजार करे वाला जमीन है रे। बस डायरेक्ट नहीं जाए, वीआईपी जगह रे। हाँ, वेटलैंड, अरे ओकरे से तन दादा। यहाँ आहू तो अब्बड़ देर ले इंतजार करे लागे। सही में ताय वो हमर गांव का गाड़ी मोटर काय चलही दादा। अब वो चलही तहाँ लइका मन के स्कूल आए बर भी बहुत दिक्कत हो जाही, रोड छोटे हे। ऑटो चलत चलतिस वो। हाँ, मतलब ई रिक्शा वी रिक्शा कुछ कहीं। ता? अब सब लिफ्टिंग लाफ्टिंग के जमाना रे, चिपक के चले वो, पैसा फोकट में थोड़े देबो कहीं। बहुत सही बात है। हाँ। गांव मन में ना रेंगत चल देबो या का होई, 10 रुपया बांच जाही। हाँ। अब अक्सर लिफ्ट ज्यादा चलथे। हाँ। रास्ता में कोनो दिक्कत नहीं, चलना भाई। अउ ना अब सब घर गाड़ी हो गए हे, अब ज्यादा नहीं समस्या बुला लेने वाला। हाँ, पहली हो एकदम समस्या। अउ बहुत जन आदमी ना रेंगत रेंगत आदत भी हो जा रही। हाँ, हमन तो हाँ, चीचा ले तर्रा जावन रोंग रेंगत पूरा छठी साठवीं तक गे हन। नौरसी के ऊपर तर्रा। हाँ। शॉर्टकट से जाओ कि रोडे रोडे? ए, तैसे शॉर्टकट अंदर घुसन ताने पूरा अंदर नहीं घुसन। तरिया पार है नहीं। तरिया तीरे तीर ना पूरा खुंदत खांदत जावय। हाँ, वो जाना थे, वो धोए बर जावय। खुंदत खांदत जावय। तब पहली स्वच्छ भारत अभियान नहीं रही, अभी यही 2014 में। तका रास्ता जरा तम भाग देते रही। 14 मोदी बबाई तब बेचारा बनवाई तब तो रास्ता में निपटा देते रहे, तैसे लागथे। भैया ला अपन जमाना क्या देना? पूरा मैं पिल्ला साहब पे नहीं नाली वाला रहे। लइका रे मना। नाली में पटोदन का। ओ, ताप पटेल पारा के जावा है। बाड़ी मन में। बाड़ी मन में। भैया तो तरफ के खिड़की लग के ना खोलना। ओकर बाद तान खींची आवे, तीर के बारी वाला बना। ते बरोबर देख बेटा, ठीक है, आई? मस्त नाश्ता के साथ मोबाइल, ये दे। हाँ। हट। ओला बने देखे ल मिलत हे का? दादी आ गए, वो दे, दादा, दादा। हल्का खोले के ना? हाँ। हल्का खोले हम। हाँ, हाँ। चाय लागे चल लेते कान में सुन। ए, भैया मत मार। वहाँ देख तो दादी आ गई बेटा। वो दादी, वाओ, वाओ, वाओ। कितना यम्मी, वाओ, वाओ। चल। क्या हुआ बेटी? कौन सी? वाह, भैया सो गए हैं, उसको उठा मत, कान्हा को उठा रहा है। अरे भैया खिलौना नहीं है। भैया भाई है। पीयू दीदी है, पीयू दीदी, वो पीयू दीदी। ए, ओ, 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 ए, ए। Just wow, wow, wow. बोल तो सुन। Wow, wow, wow. वाह, दादा। कैसे कर रहे हैं गधा बच्चा जी से? ए, वहाँ देख। ट्रैक्टर बेटी, ट्रैक्टर। वाह। सिलसिला है वो। जेवरा सिरसा धमधा रोड, दुर्ग। हाँ, जेवरा सिरसा धमधा रोड में दुर्ग ले। पकड़ तो साक्षी इसको। लोड है गाड़ी। साक्षी इसको पकड़ तो। जावत हो ये मंडी बर तैयार हो। अच्छे से थोड़ा भरा भुरक रही, थोड़ा ऊपर सोना। सुबह मंडी भाग। सुबह चले निकलते एकदम। पारी लगा लगथे। अभी तो इतने टोकन नहीं कटत हे खास। कैसे कर रहा है बेटी, एकदम रे। सबे मन ह भगत किसान मन ह। अउ किसानेच मन बर प्रॉब्लम करथे, बाकी कोई बिजनेस में जवान मन बर कोई प्रॉब्लम नहीं करे। पहली ना 2000 कुंटल लेवत रहिसे, अब 400 कुंटल लेवत रहिसे, सुने में का। हाँ, एकदम कम कर देगी को एक दिन में, प्रतिदिन। ये आथे ना एक झन डोकरा महाराज रे का, ते का हरे? वो भड़कत रहिसे एकदम। ओकर ले बढ़िया तो वो भूपेश बघेल बेचारा। वही साल भर कर ले रे राज के हाथे। रेट ला बढ़ाए अलग रहिसे। त हर चीज अउ पूरा टाइम टाइम में कर तको दे। हाँ, पैसा भी कर ले आवे, चार किस्त में आवे ओकर मन के। देखिस, कैसन लोड हे ट्रैक्टर। चीज बर भर के कर बर, साय साय बर। साय साय, सही में कोन दे, ओला तो अभी जनवरी में मुख्यमंत्री चेंज हो गई। हाँ। मतलब दूसरा किसान आस्ते आस्ते वाले नहीं कर वो ना, जानबूझ के ना, ओला कोंदल बिठारे हे भूपेश ह, नरेंद्र मोदी ह। हाँ, हाँ। ताकि काकरो देहे के में हाँ, असल में ओला ना, असल में ओला छत्तीसगढ़ हे, हम चला असल में। मोदी अच्छा चलावत छत्तीसगढ़, हाँ। अपन इशारा। चल जान दे भैया, भाई के लोडिंग गाड़ी है। हाँ, धीरे धीरे जान दे, एक तो डबल भी नहीं नहा सके। बोलथन ते आवाज नहीं जाए। हाँ, यहाँ थोड़ा नेटवर्क का इशू हेवे गा, ओकरे सेती। हाँ, ठीक है, धन्यवाद। कौन से ऐप है? नेटवर्क आ गे, अभी थोड़ा देर घर पहुंचत ले चालू रहन धर, देखाहूँ मैं हमर घर के आदमी मन ला, अउ हमर घर कैसे हे तेल देखहू आप मन हा। अउ हमर घर एको बार आहो कि नहीं आहो, तहू ला चैटिंग करके बतात रहू। अउ हमर गांव चीचा में तको कभू आहो कि नहीं आहो, ते बताहू। अउ कौन कौन चीचा गांव में रथो, वहू ला बता दू, त बहुत अच्छा हो जी। बढ़िया सुखा। तो का तरिया पारू गोठियाथे, मन ला सुनत रही। चलो रे, चलो रे। ओ, हाथ माली जब चप्पल गोड़ लगा था बेटा, आराम से चलो। कोनो को घूमो तो घुमा। साथी देख पारा, एला बंद करो एक पारा। भाई, भाई, देख, देख। वो छुआ। पकड़ तो एक कना मोबाइल ला। देखात रह भीतर। ले, जय जय करना बेटी, जय जय। हेलो। खुशी रह बेटी। वो। हेलो। काय देखत गो? हैं? हाँ, वही में। आओ। या, ये कैसे गोदी चढ़ गे? आलू बरी, अरे फूफा। जय करे रे। हाँ। या। ए गीता घर बैठे हो त रंजू मन अइसे बेटे हरे। ओ, मैं केहेंव ना के मोना कोनो कोनो